आप हजरात के सामने इधर आज़ा के दर्जा शोबत तालीम के जनाब कारी मोहम्मद बिलाल सदर साहब तिलावत कलाम पाक सुनाएंगे। तवज्जो से बैठिएगा, देखेंगे आपके गुरु को किस तरीके से ज़बर सुनाते हैं कारी मोहम्मद बिलाल सदर साहब।
وكفى بالله شهيدا وكفى بالله شهيدا ما شاء الله وكفى بالله شهيدا محمد رسول الله والذين معه الله والذين معه أشداء سيماهم في وجوههم من أثر السجود ذلك مثلهم في التوراة ومثلهم في الإنجيل الله كزرع